सुना दें आपको। दाऊ साहब, हमने कई जगह सुनी हती कि ससुराल में बहुत स्वागत होत। हमने भी सोची कि होत हुइए, हमारी ससुराल है हंसरी मड़ावरा के लगा। और जैसे ही हम पहुंचे ससुराल है, हमारा स्वागत भओ, लेकिन उते जाके हम जो सीख गए कि स्वागत कै दिना हो ससुराल में। हाँ, सबको यही से हम शिक्षा भी दे रहे हैं आज का कि जइयो जइयो हो ससुराल, खूब जाओ, दम से जाओ, रोजीना जाओ। हो जइयो जइयो हो ससुराल, लेकिन ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। अब हम जैसे ही पहुंचे, हमारे अनिल कल्ले राजा ससुराल में बहुत स्वागत होत। हम पहुंचे पहली बार, अरे जैसे ही हम पहुंचे ससुराल, सारी जू मुस्कियानी, सारी जू देख के फूल के कुप्पा हो गई जीजा। जैसे ही हम पहुंचे ससुरारे, सारी जू मुस्कियानी, हाली फूली गई भीतरे, लेके आ गई पानी। हमने बा यार, फुआ के तो पत के मांगने आओ, फुआ पानी दे दो। मम्मा के जाओ सो माई से मांगने आओ तो पत के पानी। वैसे तो पहले ही आ गओ। और एक स्वागत और भओ। अरे घूंघट डार के सासो आ गई, उनने पाँव पखारे। पहली बेर हमारे पाँव परे गए। हमने बा यार, हमारा इतना सम्मान है। के घूंघट डार के सासो आ गई, उनने पाँव पखारे। वो सारे बोले, जीजा जू तुम बहुत दिनन में पधारे। सो मोरो बढ़िया भओ सत्कार, मोरो बढ़िया भओ सत्कार। लेकिन जा फिर भी है, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिना रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। और ये 101 रुपया नेपाल सिंह यादव सिरौंज, इनके कर कमलों द्वारा प्रदान हुए हैं। 101 रुपया हमारे मुकेश कुशवाहा मोहारा और अनिल कुशवाहा मोहारा दोनों की ओर से आए हैं। बहुत बहुत धन्यवाद। अब देखो, हमारो स्वागत कै दिना भओ, आपको जो जानकारी हो जाए कि कै दिना रुकने ससुरारे। जैसे ही हम रुके, चार दिना नौ लुचई बनत रही, बन बन तरकारी। दाऊ चार दिना, हाँ, एक दिना सूजी को हलुआ, फिर गाजर को हलुआ, फिर मंगोड़ी, हम फूल के कुप्पा हो गए। हमने बा यार, इतनो स्वागत। चार दिना नो लुचई बनत रही, बन बन तरकारी। पांचवें दिन फिर भाजी रोटी लेके आ गई सारी। चेंच की कनकउआ की भाजी और मक्का की रोटी जो ढेर लगा दओ, बेर बेर परसबे नहीं आई। हाँ, ढेर लगा के धर दओ। और एक बात और कह गई सारी, का खाने होए सो खा लो जीजा, हमन खों जाने हारे। अब तुम धरे रहो सही। बोले खाने होए सो खा लो जीजा, हमन खां जाने हारे। चाहे तुम तो बैठो भीतरे, चाहे घूमियो बारे। सुन के तनक लगो बेकार। तब के ससुरार के सब भग गए, हम घर रखाएं। हाँ, सुन के तनक लगो बेकार, ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। 5 दिना हो गए हमें ससुरारे। कै दिना हो गए? कै दिना हो गए? पाँच। पाँचवें दिना तो हमें भाजी रोटी दे गई, लेकिन हम भगे नहीं। फिर छठवें दिना का भओ? छठवें दिन फिर हारेलो आ गओ, मोरो हलको सारो। कहने चलो जीजा खेत पे, हमने घूमबे लो आ जा रहा था, चलो। छठवें दिन फिर हारेलो आ गओ, मोरो हलको सारो। और बोलो जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। निकाले, का कह रहा? कहने चारो काटो चारो। नहीं, हम तुम्हारे जीजा है, सो, ऐसे काटो। हैं? अरे बोले जीजा भैंसन खों संगे कटवा लो चारो। फिर भुनसारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। भुनसारे से काटो चारो, भोजन तक नहीं पाए। 7 बजे के खड़े खड़े दिन बूढ़े लौट के आए। सो मोखों चढ़ आओ तेज बुखार। ऐसो भओ दाऊ ससुराल, आप तो नहीं जाते, नहीं जाते। मोखों चढ़ गओ तेज बुखार, मोखों चढ़ गओ तेज बुखार। ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। जइयो जइयो हो ससुराल, जइयो जइयो हो ससुराल। ज्यादा दिन ना रुके ना रहियो, हो जे बंटाधार। अबे कै दिना भए? 6 दिना। चारो कटवा लओ, लेकिन हम फिर भी नहीं भागे। हमने कहा, कै दिना कटवाए चारो, नहीं भागने, नहीं भागे। सातै दिन सारो भओ उगारो, बोलो कर दोमालस। अरे सातै दिन सारो भओ उगारो, बोलो कर दोमालस। का रे आई काल के आओ, कहने मालस करो जीजा। हमने कहा रे मालस है करवा रहो, कहने और का पिरारी करे आई करो। हमने तनक तेल लाओ सास माँ को, और सारे की करियाई पे फेरन लगे। सातै दिन सारो भओ उगारो, बोलो कर दोमालस। ओ मोरे आंगे धर दे जूता, बोलो कर दो पालस। अब हमें दुख भओ, अब भओ हमें दुख। हम अपनी घरबाई नू गए दौड़ के, हमने देख रही तुम, देख रही तुम अपने घरे हमारी वैल्यू, तुम्हारे भज्जा ने हमें जूता दे रहे, कह रहो पॉलिश करो। कहने अच्छा, हमने हओ। तो कहने सुनो, बोले जे हैं भैया हमें प्यारे और तुम्हारे सारे। बोले जे हैं भैया हमें प्यारे और तुम्हारे सारे। सो हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डाल। हमने उठा के फेरो बुरस, जूता चमक गए। सारो कहन लगो, क्या बात है जीजा, क्या पॉलिश करते हो तो कान खोल लो। हमने, हट। हैं? बोले, जे हैं भैया हमें प्यारे और तुम्हारे सारे, हमने भी फिर हाल फूल में जूता चमका डारे। अब जैसे हमने जूतन पे पॉलिश करो, अब हमें तनक शर्म लगी। हमने की यार ऐसो का करें कि जे ससुरार के गोड़न पे गिर पड़ें। हमने की भगवे को बहानो करो। आठे दिन फिर हमने कही के हमें है बिरदा जाने। आठे दिन हमने कह दिया, "हट, हट, हमें नहीं रहने अपनी ससुरारे, लगा दो हमारा बैग।" अरे आठे दिन फिर हमने कही के हमें है बिरदा जाने, सो हरदी लेके आ गओ सारो झट टीका के लाने। मनाओ नैया, वो तो चाहती है तो के जाओ। हाँ? वो तो चाहती है तो के जाओ। इते टरो तो इते से। आठे दिन फिर हमने कही के हमें घरे है जाने, सो हरदी लेके आ गओ सारो झट टीका के लाने। हमने चलो लगाओ टीका, 1000 एक रुपया मिले, हाँ? तो 1000 नहीं मिले। टीका लगा के सास के ने तो 20 को नोट थमा दओ। अरे टीका लगा के सारे जू ने 20 को नोट थमा दओ। भारी बुरओ लगो मोए भैया, ऐसे ही हमें पठा दओ। सो कृष्णा, आपकी छाप लगत जा रही स्टूडियो की, जैसे हमारे एक कवि है कृष्णा, आपको स्टूडियो भी है कृष्णा स्टूडियो। दाऊ साहब, आपकी स्टूडियो में एक आध दिन हमें ऐसो लोकगीत गाउने, एक महीना बसाने लोकगीत। ओ कृष्णा ऐसो भओ व्यवहार, कृष्णा ऐसो भओ व्यवहार, ज्यादा दिन रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिन रुके ना रहियो, हो जे बंटा ढार। जइयो जइयो हो ससुरार, जइयो जइयो हो ससुरार, ज्यादा दिन रुके ना रहियो, हो जे बंटा ढार।